तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके हिंदी धुन पर भोजपुरी भोला जी के गीत। बहुत बढ़िया गीत लिखले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया सावन में। तो चली देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, मन पसंद के मीटर नहीं मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाई। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी भैया, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। रउआ कोनो प्रकार के मीटर लिखवावे के बा, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, चाहे भक्ति भजन, कोनो भी गाना लिखवावे खतरा बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा और लास्ट में भी हम आपको नंबर बता दें। आज के गाना के धुन बाटे एगो बहुत बढ़िया पुरान गीत आए रहे हिंदी में। फिरकी वाली तू कल फिर आना, नहीं फिर जाना तू अपनी जुबान से, हो तेरे नैना है जरा बेईमान से। यही के आधार पर गीत लिखल बाटे भैया। देखी कैसे गावक बाटे भोजपुरी में। डमरू वाला के महिमा निराला, ई जानेला जहान हो, भोला पूरा करी सबके अरमान हो। डमरू वाला के महिमा निराला, ई जानेला जहान हो, भोला पूरा करी सबके अरमान हो। उनके माथे पर चंदा बिराजे, बसहवा बसान हो, भोला पूरा करी सबके अरमान हो डमरू वाला के महिमा निराला, ई जानेला जहान हो, भोला पूरा करी सबके अरमान हो। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक रउरा हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे के होखे, चाहे नया म्यूजिक बनवावे के होखे, कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। मिलतानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए अनुमति चाहतानी। कोनो गलती त्रुटि अगर गाँव में भइली तो क्षमा चाहतनी भैया, काहे कि हम गीतकार बानी, सिंगर ना। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।